You are ready? Yes या नो? त हाथ ऊपर करो जोरदार। अब एक बार सुंदर जयकारा। राम जी के दरबार में राम जी के लिए हाजिरी लगाना है, हाजिरी। दादा मन, छोकरी होय चाहे छोकरा, डोकरी होय चाहे डोकरा, हाथ ऊपर, हाथ ऊपर। अउ जोरदार जयकारा। वो घर में नहीं आए ते पछतावत आ जाय। प्रेम से बोल सीताराम भगवान की, प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की, प्रेम से बोल शंकर भगवान की, बमलेश्वरी दाई की, दंतेश्वरी दाई की, दुर्गा दाई की, काली माई की, अपन अपन बाई की। अउ अपन अपन बाई कहा त एती वाली मन सरक ले छिका। हमार बारी नो हे। अब देखा कर बर जयकारा बोलाय। शादी हो गे? हो गे कहा थे, तेकर बर बोलाय। एक बार जोरदार ताली बजाओ। चलो, हंसते रहना है, मस्त रहना है। सुंदर मजा के हरि कीर्तन सुनत सुनत 50 मिनट के समय दे दीदी हो। ओतके समय के आनंद मंगल के रसपान करना है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। ला ला ला। मेरे राम, मेरे राम, मेरे राम, मेरे राम, मेरे राम। वर्णानामर्थ संघानां रसानां छंदसामपि मंगलानां च कर्तारं वंदे वाणीविनायकम्। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन का वास। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। बहुत ही सुंदर, बहुत ही पावन, बहुत ही पवित्र धराधाम धर्मग्राम बोरई। अउ बोरई में आज विराजमान होकर के हम सब राम कथा में बोरई होय बर जात हन। नहीं, राम कथा में जुड़े बर जात हन। अरे राम कथा में ये मानस सरोवर में गोता लगाए बर जात हन। मैं कथों ग्राम के समस्त देवी देवता का स्मरण करत, प्रातः वंदन संध्या स्मरण अंतःकरण परम पूज्य पूज्यपाद श्री हनुमंत लाल महाराज जी के चरण कमल में कोटि स्मरण। जगत जननी जगत भवानी जगदम्बा माता चंडी, माता खल्लारी, माता मुंगई, माता पति, माता तिलिक शक्ति दाई के चरण स्पर्श करत, ज्ञान गंगा के अथाह सागर, आप सब मोती ला एकता के सूत्र में बांध करके सुंदर मानस बग्गे ला पल्लवित करत हे। आदरणीय गुरुजी उद्घोषक महोदय जी, आपके भी श्री चरण में कोटि नमन। संगे संग ज्ञान मंच के पीछे विराजमान ज्ञानी ध्यानी तपस्वी, जे हम सब ला एक नया आयाम दिशा निर्देश करथे रामचरित मानस में। आप समस्त निर्णायक गण गुरुजी, आपके भी श्री चरण में कोटि नमन। संगे संग अपन लइका के कान में गुरतुर गुरतुर ज्ञान संस्कार के श्रृंगार किया दया अनुभव, नान्हे नान्हे ललना ला पलना में झुला करके प्रेम के रसपान किया। करुणामयी ममतामयी वात्सल्यमयी माता मन और जहां तक हमारे आवाज जावत। ये ज्ञान मंच के रचनाकार, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, उप सचिव, समस्त सदस्यगण बर एक बार जोरदार ताली बजाओ। राम बोले। आप सबके पौरी ला कोटि कोटि नमन के साथ ही ग्राम के समस्त देवी देवता, ठाकुर देव तथा अपना उपस्थित माता मौली, माता दुर्गा, माता काली। तीन लोक 14 भुवन दसों दिशाओं के दिव्य शक्ति देवी शक्ति पांचों तत्व नौ ग्रह सृष्टि के समस्त सकारात्मक पूज्य के श्री चरण। जय गुरुदेव आराधना हरि कीर्तन मानस परिवार छिंदौली झलप जिला महासमुंद के तरफ से कोटि कोटि नमन स्वीकार हो। एक बार जोरदार ताली बजा के आशीर्वाद प्रदान करो, आशीर्वाद प्रदान करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। और चलो, बहुत सुंदर। हम सब दो नाम संकीर्तन, भगवान के कीर्तन में गोता लगाबो। एक बार दोनों हाथ ऊपर करके चलो। कौन कौन भगवान के नाम लेना चाहत हे? कम समय है, लेकिन कम में भी भम हो जाना चाहिए भगवान के कीर्तन। हाथ ऊपर करो। ओती कोन एक झन नागिन धुन सही नहीं से टे रे रे करत। अच्छा, बने टांगो ना। पीछू वाली मन। आधा झन मन हमला का करे बर हे, हमन तो कैमरा में छेकाय हन का। हाथ ऊपर जोरदार। अब का बोलना है? जय जय श्री राम। आवाज आना चाहिए। आवाज है? आवाज है? सब लोग बोलना है, जय जय श्री राम। और मीठी मीठी ताली के साथ बोलना है का? गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। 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 गोविंद राधे। एक मिनट। हाँ, तो कैसे तरी उतर गे? अतका बेरा ले अइसे रहिस का? ये तो धीरे धीरे नी, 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 नी। तो ये कभी धरती भीतरी में खुसर जाही। कैसे? ए हाथ ऊपर रहिस त तैसे चटक गे। एक ठन पिक्चर में गाना बने नहीं, चिपका ले भैया। अउ देख ले चिपका ले में कैसे चिपका। भगवान के भजन में चरदिनिया गीत में ताली नहीं बजाना है, सबरदिनिया गीत में बजाना है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। चलो, कौन सबरदिनिया गीत में भगवान के नाम लेके ताली बजाए के उदिम करत हमें देखत हौं। कौन कौन ला तरना है, तेमन हाथ ऊपर करो। तरना है, तेमन हाथ ऊपर करो अउ सुस्की सही भुंजा के पट पट ले मरना है, तेमन हाथ तक। मरना है दाई, तरना है कि नहीं? अउ का बोलना है? गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। एक मिनट, एक मिनट, भोरहा होथे, एती ले आवाज नहीं आथे, आधे आधे होथे गा। कथे ना, जेकर बन गे हाथ, वोला मिल गे रघुनाथ। अउ जेकर खुल गे बानी, ओकर सुंदर हो गे जिनगानी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। ए बानी ल उलाना है, दई दे दो। बानी ला उलाना है भगवान के नाम में। अउ ताली ला, ताली ला। तो चलो दोनों हाथ ऊपर करके का बोलना है? गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। क्या बात? गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे। हरे राम हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे राम हरे राम, हरे राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण। एक मिनट, एक मिनट। ओ दीदी कति देखत हे, बाजत हे, नी बाजत हे, नी कहा, लेकिन कइसे? हरे राम हरे हरे। त का एमे स्प्रिंग फिट हे? अइसे जात बार बार। ध्यान एती रहना चाहिए, ठीक हे? तेकर सेती कथे का, लगे राम दरबार, तभो ले लागत खाली खाली, अउ झूम करब जयकार, ये मौका फेर नहीं आवय काली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली जी। त का बोलना हे? दे ताली भैया, दे ताली, दे ताली। ओ लगे राम दरबार, बोले ताली, ताली। झूम करो जयकार, नहीं तो ऊपर वाला दिही गाली, नहीं तो ऊपर वाला दिही गाली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। ओ दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की। एक बार अपन अपन बर जोरदार ताली बजाओ। बहुत सुंदर, बहुत ही पावन राम कथा। अउ राम कथा में चर्चा करे से पहिली बाबा तुलसीदास जी रामचरित मानस कथा लिखे। बोले कइसे? कि भूमि न चाड़त कपि चरण हो, राम हो सिया राम। देखत रिपु मद भाग हो राम, राम हो सिया राम। कोटि बिनती संत करहो, राम हो सिया राम। यहो मन बिनती न चार हो राम, राम हो सिया राम। हो प्रभु राम का दीवाना, तेरी मन को ढूंढता है। कीर्तन को ढूंढता है, भजन को ढूंढता है। वो कीर्तन को ढूंढता है, भजन को ढूंढता है। ओ प्रभु राम का दीवाना, कीर्तन को ढूंढता है। राम का दीवाना, कीर्तन को ढूंढता है। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। बड़ा सुंदर प्रसंग हे। आज विसर्जन दिवस हे का? मैं काली वही कहत रहेंव, बस संडे के होथे सबो मन, त हो सकथे ए दारी चार दिवसीय होही कहत, हे नी? चलो, बड़ा सुंदर बात। अउ षष्ठम सोपान में चर्चा करना हे। बोले काय? लंका कांड। कौन से कांड? जोर से बोलो, मैं भैरा का कहूं, भैरा का। कौन से कांड? लंका कांड। सब झन गुरुजी मन अलग-अलग मत बताथे लंका के, लेकिन मैं लंका ला दूसरे किसम से विचारेंव। सियनहा मन कर बइठबे त विचार आथे अउ विचार बने ला। चलो सब झन लंका ला 10 दाव बिना सांस रोके कहना हे, बिना सांस रोके, जल्दी जल्दी मोर संग। 1, 2, 3, 4। लंका, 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 लंका। काय आई? काय आई? कला। बोले लंका कांड नहीं होय, कलंक के कांड हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। जे कलंक ला रावण कर गया हे, तेकरे सजा ओला भुगते ल पड़े। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। होते नहीं हो नहीं। ते तू कर रहे साव लिखित। हाँसथे दई। बड़ा सुंदर बात। अउ बाबा तुलसीदास जी लिखिस का कि भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मद भार। कोटि विघ्न ते संत कर, मन जिमि नीति न त्याग। प्रेम से बोलो क्या सियावर रामचंद्र की जय हो। भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मद भाग। बाबा तुलसीदास जी लिखथे, करोड़ों विघ्न आय पर भी संत जइसे अपन स्वभाव ला नी त्यागे, है नी? नीति ला नी छोड़े। वइसने ढंग से आज वानर ह, वानर के पैर ह, बोले भुइयां ला, मतलब धरती ला नी छोड़त, अउ नी छोड़त हे त ओकर शत्रु कोन? रावण ह। देख, ओकर मद ह, मतलब अहंकार ह चूर हो गे कथे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अब कति प्रसंग हे वो ददा दान दारिस मेछा वाला, कति प्रसंग हे ददा? चलो, कौन बनेगा करोड़पति? खेलबो, खेलबो, खेलबो बा? कति प्रसंग हे बताओ। बोले एक झन वानर ह अपन गोड़ ला पटके हे अउ गोड़ ह धरती ल नी छोड़त। हाँ, पैसा निकाल गा, भले मोर बोहनी नी हुआ होही अभी, मैं तुंहर मन ला बोहनी करवा दे। कौन बनेगा करोड़पति का पहला प्रश्न आपके स्क्रीन बोर्ड कर सामने यह रहा। वह कौन सा वानर है जो धरती पर अपना पैर पटका है? बताने वाला 20 रुपया। हाथ ऊपर करो, हाथ ऊपर करो। यहाँ 50 रुपया निकल गया वो। हाथ ऊपर करो, हाथ ऊपर। बताहू ते मन। आधा झन सरक ना जी का। कोन हे? जोर से बोलो न, कोन हे? त तुमन तो 30-35 झन कथो, त एला चीर डारो। तेकर ले गाड़ी में चघे के बात हूँ है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। बड़ा सुंदर प्रसंग हे यार। अंगद अउ रावण के संवाद, अउ अंगद अउ रावण के संवाद होथे ना, त बड़ा सुंदर लागथे कथा। पहिली लीला होय, अउ लीला में जब अंगद अउ रावण के संवाद आय ना, त इसने कटकट ले भीड़ आ जाय। आज सुंदर अंगद महाराज ला भेजे हे, काकर बर? बोले, सबसे पहली बात आथे कि अंगद महाराज ह अपन पैर ला काबर पटकिस होही गा? काय अपन बलेच ला देखाय बर पटकिस होही? का कि कुछु अउ कारण होही? अउ अगर पैर ला पटक दे हे, त रावण के अहंकार ह, रावण के मद ह, ओला देख के काबर चूर होथे? आवा चर्चा करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। देखो, सबसे पहली बात, ए तन में कई प्रकार के रोग हे, होय नी? हवे नी वो? कई प्रकार के रोग। अब एक बात बताओ, आज तुम्हर गांव में काय होत हे? कहाँ बैठे हो आज? कहाँ बैठे हो? कोन कथे रामायण में कहिके वो? रामायण में बैठ देबे। राम कथा में। ठीक हे? अउ मैं कथों, आज तुम्हर गांव में राम कथा नहीं होथे। काय होथे? पूछो ना। पूछो न जोरदार वो। पूछो न वो। पूछत हो त बता। तुम्हर गांव में रामायण नहीं खुले यार। तुम्हर गांव में तीन दिवसीय हॉस्पिटल खुले हे। काय खुले हे? जोर से बोलो, उर्दू नहीं होना हे। काय खुले हे? हॉस्पिटल। तीन दिवसीय शिविर लगे, जेमे अनेक प्रकार के रोगी मन आए हे। सबके तन में रोग हे न दादा। काकरो मुड़ पिराथे, काकरो गोड़ पिराथे, काकरो हाथ पिराथे, काकरो पेट पिराथे, काकरो पीठ। बोला कुछ ना होते, नाचत हे दीदी ला। पिरावत हे नी। अउ कई झन मन वो गाना लगाथे, ये पिरावत हे गा। त शरीर में कई प्रकार के रोग हे अउ सबके अलग-अलग इलाज हे। हवे नी? बोले, पेट पिराथे त बेलार्गन गोली खा ले। खुजली हो गे त खुजली हे भाई, खुजली हे, खुजली हे भाई। काय करबे दादा? ईज गार्ड लगा ले अउ खुजली दूर भगा ले। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। माथा पिराथे त काय कथे? झंडू बाम, झंडू बाम, पीरा हरी बाम, झंडू बाम, झंडू बाम, पीरा हरी बाम, झंडू बाम, झंडू बाम। क्यों भाई साहब, चौंक गए? कष्ट दूर भगाइएगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। देखना का, लेफ्ट राइट, लेफ्ट राइट चालू हो गया। शरीर में रोग हे त ओकर बर दवाई हे। तन में रोग हे, दवाई हे कि नहीं? अउ एती ल देखो नो, एक्सक्यूज मी, एती ल देखो, दवाई हे कि नहीं? धान में रोग हे, तेकर बर दवाई हे, हवे कि नहीं? तना छेदा हो गे हे ता स्प्रे मार के आ जा। भूरा माहूर लग गे हे ता दवाई छींच के आ जा। मैं कथों, तन में बीमारी हे, तेकर दवाई हे। अरे, धान में बीमारी हे, तेकर दवाई हे, अउ मन में बीमारी हो गे ता बता न मोसी, कुछु दवाई हे? नवा नवा बोहासिन आए हे, अब्बड़ गुस्साहिन हे, रिसाहिन हे, त ओकर बर काय करबे? का करबे? मैं कथों एक बाल्टी भूरा महू ला घोर के पिया दो, ठीक हो जाही। वइसे रामचरितमानस में अनेक बीमारी हे, मन में बीमारी हे, रामचरितमानस कथे, मानस रोग प्रकरण में। हाँ, बोले काय? कि मोह सकल व्याधि कर मूला, तिन्ह ते पुनि उपजहि बहु सूला। काम बात कफ लोभ अपारा, क्रोध पीत नित छाती जारा। प्रीति करहु जो तीन्हों भाई, उपजई सन्निपात दुखदाई। कई ठन बीमारी। त एकर इलाज कहाँ हे? त बोले काय? काम, क्रोध, मद, लोभ, मत्सर, अहंकार, छल, छिद्र, कपट। त ओकर बीमारी के इलाज हे का? राम कथा नासहि सब रोगा। राम कथा नासहि सब रोगा, जो यह भांति बनहि संजोगा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। त रावण ला खराब बीमारी हो गे। रावण ला का बीमारी हो गे? बोले, काम बात कफ लोभ अपारा, क्रोध पीत नित छाती जारा। तीन ठन बीमारी होई। कथे नहीं, काम क्रोध मद लोभ सब नाक नरक के पंचा। ओतका अकन बीमारी रावण ला हो गे। एको ठन बीमारी होतिस, जुर सर्दी धर रही त गाँव डॉक्टर किट कर डारथे, कइसे डोकरी दाई? कर डारथे नहीं? आई हाँ, तो कहना वो। जुर सर्दी धर रही त गाँव डॉक्टर ठीक कर डारथे नहीं गा? अउ मान लो काकरो एक्सीडेंट हो गे, रचरचा के हड्डी टूट गे, तेकर इलाज कोन करही? ओला रायपुर जाना पड़ही, एम्स हॉस्पिटल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। बड़े सर्जन करा जाना पड़ही। त कोन? रावण ला एक ठन बीमारी नइ हे दाई हो। रावण ला कई ठन बीमारी हे। काम, क्रोध, मद, लोभ, मत्सर, अहंकार, सबले ज्यादा ओकर मोह बाढ़े रिहिस कथे। काम बात कफ लोभ अपार, एकर अपार हो गे, अति हो गे। अउ अति हो गे, तेकर इलाज करे बर एक झन सर्जन ल ओकर करा भेजे हे। ओ सर्जन के नाम कोन हे? अरे आप तो बोलो नो, कोन हे? अंगद महाराज। प्रेम से बोलो अंगद महाराज की जय हो। अउ का कोन हे वहाँ? कि बाली तनय बल बुध बल गुण धामा, लंका जाहु तात मम कामा। बाली तनय बुध बल गुण धामा, लंका जाहु तात मम कामा। ओतका दिन ले नइ भेजे रहिस हे? ओतका दिन ले कोन ला भेजे रहिस हे? बोले हनुमान जी ला भेजे रहिस हे। हाँ, हनुमान जी ला भेजे रहिस हे पहिली शुरू। वो उल्टी काय? पवन तनय बल पवन समाना, बुध विवेक विज्ञान निधाना। जेकर करा बल हे, बुद्धि हे अउ शक्ति हे, तिही कहाँ जा सकथे? बोले मोह के नगरी में, देह के नगरी में जा सकथे कथे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अउ जा तो सब सकथे, लेकिन जाके आना हे। तब कोन हे? बोले जेकर करा बल बुद्धि, अउ कोन हे? बल बुद्धि अउ गुण हे, तिही जा सकथे कथे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। इलाज करना हे, हे नहीं? त इलाज करही त जे हा कोर्स करे रही, तिही त इलाज करही का? करही नहीं। मुड़ी ला डोलाव पथरा हो। करही नहीं। दूनो ऑपरेशन करवाना हे त, हाँ, सोझे मोझे बगल वाली बइठे देखा कर, लेन चीर देन मोर पेट ला कदे। नहीं कहास नहीं। एला इलाज करे बर भेजत हे गा। अब इलाज करे बर भेजे हे त सुंदर ढंग से बोले काय? अंगद महाराज इलाज करे बर जात हे। काय? सीताराम बोले रे अवधपुर के सुवाना, सीताराम बोल। सीताराम बोले रे अवधपुर के सुवाना, सीताराम बोल। ओ राधे श्याम बोले रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राधे श्याम बोले रे अवधपुर के सुवाना, सीताराम बोल। अवधपुर के मैना, सीताराम बोले रे वृंदावन के सुवाना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, राधे श्याम बोले रे वृंदावन के मैना। हरि बोल। ओ सीताराम बोले रे। ताली कइसे नहीं बजत? कई झन मन तो अइसे बजा। तेकर ले एक ठन अंगरी ल बजाव ना अइसे। जोरदार बात। मैं बने कहा तो सीताराम बोले रे अवध। ये अयोध्या सही लागत का? नहीं लागत हे? त इसने गाना म ताली नहीं बजाव, त किसने म बजाव? क्रिस का गाना सुनेगा? क्रिस का, क्रिस का सुनेगा गाना? आओ, आप देख ले वहां। तो चलो, दोनों हाथ ऊपर करके प्रेम से बोल बजरंग बली महाराज की। राम न भजा, श्याम न भजा, तो बोलो ना बोलो। बजाओ ना वो। हाथ ऊपर करो। इमन तो बजरंग बली अउ अंगद महाराज तो क्रिस हे वो। है नी? सुंदर ढंग से का बोला है? राम न भजा, श्याम न भजा, तो बोलो ना बोलो सखिया। राम न भजा, श्याम न भजा, बोलो ना बोलो सखिया। सारी दुनिया आके कर नाम न लिया तो क्या किया? सारी दुनिया में आके अगर नाम न लिया तो क्या किया? राम न भजा, श्याम न भजा, तो बोलो न बोलो सखिया। ओ राम न भजा, श्याम न भजा, तो बोलो न बोलो सखिया। सारी दुनिया आके अगर नाम न लिया तो क्या किया? सारी दुनिया में आके अगर नाम न लिया तो क्या किया? जय जय श्री राम। प्रेम से बोलो बजरंग बली महाराज की। तो बड़ा सुंदर भाव। अंगद महाराज ला भेजिस, हनुमान जी ला भेजिस, त इलाज करे के प्रयास करिस। अउ सबले पहिली भेजे के कारण का हे कथे, त अंगद महाराज ह काकर बेटा हे? बाली तनय। त पहिली एक ठन कारण हे, त अंगद महाराज ला भेजो, अउ अंगद महाराज ला भेजो, त ओकर त नी होही ना। राम जी ह मोर पिताजी के हत्या करे हे कि अगर ओकर मन बदल जाही, त उहें रह जाही कथे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। लेकिन अंगद महाराज बार-बार समझाइस, ओती नी जांव मैं। है नी? 14 झन 17 बार ले समझाइस कथे, 14, है नी? 14 प्राणी ल घलक बोले, मृत बता दिस, जे भगवान के भजन नी करे, जे अति दरिद्र हे, जे अति बूढ़ा हे, कोन बताई? रावण ला समझात समझात अंगद महाराज बता दिस। बोले का कि हरिहर निंदा सुनहि जो काना, होहि पाप गोघात समाना। हे रावण, मान जा, अउ मान जा का सीता माता ल वापिस कर दे। सीता माता कोन हे? बोले, जनक सुता जग जननी जानकी। जनक सुता तो हे, जग जननी जानकी तो हे, अतिशय प्रिय करुणा निधान की। बोले, एको कन प्रिय नइ हे ओ करुणा निधान ला, राम जी ला। बोले, अब्बड़ कन प्रिय हे। समझाथे बार बार। अउ नी समझे, एक बात बताओ, दई मन ददा मन ला अब्बड़ मया करथो नी? अई करथो नी हो? कतका? अतिशय प्रिय कर। राम जी सीता माता ल अतिशय अब्बड़ प्रिय हे। अउ हमर कई ठन हे, भले ओ गाना ल गात रहिबो, काय? गुड्डू पापा करा के बैठे बोलता, हे गुड्डू पापा, काय? सातों जन्म मैं तुझे करती रहूंगी प्यार, मर भी गया तो मैं तुझे करती रहूंगी प्यार। लेकिन एक जन्म कीड़ा पड़ जा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। कीड़ा पड़ जाथे एक जन्म में। 2 दिन के 4 दिन वो, कई झन मन देखबे न, तलाक हो जाथे, होथे नी? लड़ाई झगड़ा मार काट तलाक, कोर्ट में दस्तावेज दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। अंगद समझाइस मन अतिशय प्रिय करुणा निधान की, ते करुणा निधान की सबले ज्यादा प्रिय वस्तु, सबले ज्यादा प्रिय माता जगत जननी जानकी लहर के लागे। नी समझिस त बोले, रावण मोह में पड़ गे, अउ मोह दस मौली तद्भाव अहंकार कथे। मोह के 10 ठन मुंह हे, रावण के के ठन मुंह हे? के ठन? हवे नी? एक ठन मुंह रहितिस त के जे हासिस। वो तो 10 मुंह वाला हे। मोह हे, अउ मोह के 10 मुंह हे। 10 मुंह वाला, 10 मुड़ी वाला भी नहीं समझिस। काबर? ओकर मुड़ी में गधा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। ओ नौ ठन मुड़ी मनुष्य के ओला समझाय के प्रयास करथे, लेकिन ऊपर में गधा मुड़ी कथे, चिपा, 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 चुपचाप रह। अउ देखो, बड़ा सुंदर बात। अतका समझाय के बाद भी, मोर कथा प्रसंग हे, समय भी होत हे, है नी? नी मानिस त कइसे कथे, हे रावण, एक अवसर दिए जात हे तोला। चल, कितना घमंड करथस, कितना अहंकार करथस, अगर इतना अहंकार, इतना घमंड हे तोर में, त मोर पैर ला पटकत मोल जमीन ले हिला के बता दे। प्रेम से बोल शीतला मैया की। जय हो। अउ अंगद अपन एक पैर उठाथे अउ धरती में मढ़ा दिस। अउ मढ़ा दिस त भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मद भार। कपि चरण मतलब बेंदरा के, अंगद महाराज के चरण ह भूमि ल नी छोड़त हे, बड़े-बड़े राक्षस मन आके हला डारत हे। बोले, कइसे नी छोड़त हे? चुंबक सही चटक गे हे कथे। जइसे सबके धरम अलग-अलग हे, हाँ? सबके धरम अलग-अलग हे, हाँ? सेवक के धरम का हे? हाँ? सेवक कर पद नयन से मुख सो साहिब होई। सेवक के धरम सेवा करना हे, नी? मुख के धरम का हे? मुखिया मुख सो चाहिए, खान पान को एक। हवे नी? सबके धरम अलग हे। सेवक के सेवा करे, मालिक के काम बताए के, डॉक्टर के इलाज करे के, कलेक्टर के अपन क्षेत्र ल देखे के, साम्राज्य करे, सरपंच के, तुम्हर गांव के प्रथम मुखिया हे वो, एक बार जोरदार ताली बजाओ। ओकरो धरम हे नी, वो प्रथम मुखिया हे, अउ ओकर हिसाब से मुखिया मुख सोचाही, अपन हिसाब से वहू अपन धर्म करम ला करत हे, है नी? तब तो आयोजन होथे का? नी, वो एक झन कह देतिस त, ए साल नी करवान भई हमर गांव में, ए साल नी करवान, तेकर ले मड़ई करवाथन, एक दिन में वहां मोना सेन मन ला बलाबो, धमाक धमाक नाची। गड़बड़ नी हो जाती? त अपन धर्म ला बचाइस नी। सबके धर्म अलग हे, जीव के धर्म, सब जीव के अलग-अलग धर्म हे, सब प्राणी के अलग-अलग धर्म हे, वइसने संत के धर्म कथे।